कोन बन खोजंव कोने जंगल मा ओ दाई, कोन बन खोजंव कोने जंगल मा ओ। बघवा उठा के लेगे बेटा ला, कोन बन खोजंव कोने जंगल मा ओ। बघवा उठा के लेगे बेटा ला, कोन बन खोजंव कोने जंगल मा ओ। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में हवे पंथी गायिका जानकी गुलेरी जी। आज इखर सन गोठ बात करबो, जानबो इखर बारे में। बहुत अकन एमन पंथी गीत गाए हे, अच्छा अच्छा पंथी गीत आप मन सुने हो इखर आवाज में। तो आज जानथन इखर बारे में, बिल्कुल आप मन बने रहो। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ जानकी गुलेरी जी से। मैम, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय सतनाम, जय जोहार, आप मन ला स्वागत है। जी, आप मन सबले पहले ये बताओ कि आप मन के रहना कहाँ होथे और पढ़ाई लिखाई कहाँ तक होहे? सर जी, हमन के तो रहना पामगढ़ म हे, वही मइके हे, वही रथन, अउ पढ़ाई लिखाई 12वीं तक पढ़े लिखे हन। तो ये पंथी गीत के क्षेत्र में आप मन के कैसे जुड़ाव होइस, कैसे गीत संगीत के क्षेत्र में आप मन कदम रखे हो? हमन पहली छोटे छोटे रहेन त हमन ला दूसर मन ला नाचत गावत देख के हमन के इच्छा होवय कि हमू मन गातेन बजातेन अइसे कहिके। अब वइसे हमर पामगढ़ म पार्टी रहिस हे अचरा के छाँव, ओमन रिहर्सल करय हमरे यहाँ, हमरे घर म रिहर्सल करय, ओमन के देख देख के हमन सीखे के प्रयास करेन अउ आज सफल भी हो गए। जी, तो आप मन कतेक बड़ रहे हो तब से ये गीत संगीत के क्षेत्र से जुड़े हो? हमन ओ समय ओही 12-13 साल के रहे होबो, जब वो हमर गांव म पार्टी रहिस हे अचरा के छाँव, तब ओमन कलाकारी करय अउ रिहर्सल करय हमरे यहाँ घर म, त हमन सुनन छुप छुप के। त हमन ला इच्छा होवय कि हमन गातेन बजातेन अइसे कहिके। त ओमन के संग म कहीं कहीं हमन घूमेच बर अइसे जावन साथ म देखे बर। त धीरे धीरे हमन के लगाव लग गे ओमा, कलाकारी म। हाँ। अउ घर के मन कोई रिहिस हे कलाकार? नहीं, घर के मन नहीं रहिस हे। वैसे घर म तो बचपन से माता पिता के साया हमन से दूर हो गे रहिस हे, छूट गे रहिस हे। हमन बहिनी भाई ऐसे रहेन, त घर खाली रहत रहिस हे हमन के, छोटे छोटे रहेन, दिमाग भी ओतका ज़्यादा नहीं रहिस हे हमन के। तब वही मन घर म रिहर्सल करय सब कलाकार आके, तब ओही मन, मतलब, हमन ला राखय भी समझ। पामगढ़ म जो पार्टी रहिस हे, अचरा के छाँव भैया मन रहिस हे अपन, ओमन। जी। तो आप मन के पहली गीत कौन से रहिस हे, ओला थोड़ा सुनाते हो, कहात रहे हो, ओखर बारे में बताओ। सर, पहली गीत तो मोर, जैसे मैं हर गात रहें, सीखत रहें, तभे भगत गुलेरी के गायिका हे, तब ले जाबो कहिके लेगिस मोला अपन पार्टी म। त पहली सत के गंगा कैसेट हमर मन के निकलिस ओकर साथ। बहुत प्रयास करके सिखाइन हमन ला। ओकर बाद ओकर साथ सत के गंगा कैसेट निकलिस, ओमा मैं हर गाए पंथी गीत। जी, सुनाओ। हाँ, ओला मैं सुनात हूँ। मुन्ना ला गारी झन देहा राजा, मुन्ना ला गारी झन देहा हो। बड़ दुख म मिले नोनी बाबू, मुन्ना ला गारी झन देहा राजा, मुन्ना ला गारी झन देहा हो। ए गीत ला मैं ओमा पहली भगत गुलेरी के साथ गाए कैसेट म। हाँ। जी, फिर सरलग आज भी आप मन ह गाते हो? हाँ, ओकर बाद, ओकर से मोर, मैं अपन शादी कर ले, ओकर बाद आज तक ओकर साथ म मैं चलत हूँ। अब मोला संभाले हे अउ अपन साथ लेके चलत हे अउ कलाकारी मोर बरकरार है। जी, कार्यक्रम, मंच में भी कार्यक्रम दे बर जात हो? हाँ जी, मंच में भी ओकर साथ मैं गाना गात हूँ। और जो खुद रचना करके देथे, ओकर रचना मैं गाथंव। अउ बाहरी गीत मैं भी नहीं गावंव। जी, त अभी कभी-कभी आपो मन ह रचना करथव कि नहीं? नहीं, रचना तो आज तक मैं नहीं करे हंव। वो रचना करके देथे, वही ला गाथंव। जी। हाँ। अउ एक आध ठन पंथी गीत सुनातेव कहत रहेंव मैं ह आप मन ला। हाँ, सुनात हंव। करू होगे नैना रे कतेक ल रोवंव, करू होगे आंसू रे कतेक ल रोवंव। बिखरे समाज हमरो कइसे मया ला जोरंव, करू होगे नैना रे कतेक ल रोवंव, करू होगे आंसू रे कतेक ल रोवंव। ये गीत भगत गुलेरी के रचना ए। हाँ, मोर पति ए, ओकर रचना ए, ओला मैं गाए हंव। जी। आप मन के भाई बहिनी होथव? सर जी, हमन तीन बहिनी अउ दू भाई हन। सबसे बड़े मैं हंव। ओकर बाद किरण भारती हे मोर बाद के, वो भी एक कलाकार हे, बहुत सुंदर। जी। हम दोनों बहिनी एक साथ सीखे हन अउ अपन अलग पार्टी वो चलाथे अउ अलग पार्टी मैं चलात हंव। जी। जब छोटे-छोटे रहेव त आप मन कइसन-कइसन विधा से जुड़ के रहेव? अभी तो पंथी गीत गाथव, पहली शुरुआत में का-का करत रहेव आप मन ह? सर, हमन के तो ओतका दिमाग उमाग रहिस नहीं, पहली छोटे से माँ बाप के साया नहीं रहिस हे, खतम हो गे रहिन हे, त सबसे पहली तो हमन ला भगत गुलेरी आके संभालिस हवय। ओ समय 15-16 साल के रहे होबो, तब संभालिन हे। अउ वैसे कोनो कोनो जगह छोटे मोटे प्रचार या जत्था कुछ ऐसे प्रोग्राम चलय या चुनाव प्रचार कहीं लग जाय, तेमा जा जाके ककरो ककरो साथ ऐसे गात उत रहेन। ओतका ज्यादा हमन के प्रचार प्रसार नहीं रहिस हे। दोनों बहिनी, फिर मोर बहिनी हर, किरण भारती ह पहली दिलीप लहरिया के साथ म नृत्य करे ल गिस, फिर ओकर अलाउंस करे ला वो ह वहाँ सीख गे। वहीं से मतलब हमन के शुरुआत किरण भारती से जान के भगत गुलेरी जी ह मतलब महू ला जानिस अउ फिर मोला वो ह अपनाइस। जी। हाँ। अउ पंथी गीत सुनातेव कहत रहेंव एक आध ठन। हाँ, सुनात हंव एक ठो। कोन बन खोजंव कोने जंगल म ओ दाई, कोन बन खोजंव कोने जंगल म ओ, बघवा उठा के लेगे बेटा ला, कोन बन खोजंव कोने जंगल म ओ, बघवा उठा के लेगे बेटा ला, कोन बन खोजंव कोने जंगल म ओ। यहू हर मोर मिस्टर के, भगत गुलेरी के रचना ए। जी, बहुत सुघर। जब आप मन ह सबले पहली कोई स्टूडियो में गे रहेव रिकॉर्डिंग करवाए बर, कैसे रहिस वो अनुभव ह? जब शुरुआत, मतलब सबले पहली गए हो तो देखे वहाँ के स्टूडियो में माहौल ला, कैसे रिकॉर्डिंग होथे, ये सब चीज ला, हाँ। तो कैसे रहिस अनुभव वो दिन के, सुरता आत होही त अपन बताहू। सर जी, ओ समय के बात ऐसे रहिस हे कि एक ठो गीत ह बिगड़ जाए तो फिर शुरू से गान, मतलब रात रात भर एक ठो गीत ह चलय, रिहर्सल होवय, वो म्यूजिक वाला बिगड़ जाए, पर भी मतलब एक गीत ला रात भर हो जाए पर वो पूरा नहीं होवय। पूरा नहीं होवय। हाँ, अब तो काट पीट के ऐसे बन जात हेवय, लेकिन वो समय ना बहुत संघर्ष करे ल पड़य, बहुत मेहनत करे ल पड़य, तब कैसेट निकलय। जी। हाँ। तो आप मन जब गाना गाए के शुरू करे हो, तो फिर अउ कहीं आप मन ऐसे सीखे बर गे रहो सिंगिंग? नहीं, वैसे तो मैं सीखे बर कहीं गए नहीं हूँ। जो मैं आप ला शुरू में बताए हूँ, अचरक छाँव पार्टी, कभी कभी भैया मन हारमोनियम पकड़ा के सा रे गा मा ऐसे बोलवा दें, वो सीखे हन। ओकर बाद सुन सुन के देख के, अउ फिर सर जी ऐसे हमर महोदय जी, ओकर से सीखे ल मिलिस हे। तब वो सब अब सीख के अनुभव से अब गा लेथन। गा लेथन, हाँ, जी। ओतका मतलब रिहर्सल करे के जरूरत नहीं पड़े। हाँ। तो पंथी गीत के अलावा भी अउ आप मन कोई ऐसे छत्तीसगढ़ी गीत या कुछ अन्य? देखा सर, वो तो सुन के देख के सबे थोड़ा बहुत गा लेथे, ओकर बात नहीं है, पर हमन मंच में नहीं गा सकन। काबर कि हमर महोदय जी ला पंथी कलाकार के नाम से जानथे, अउ ओकर संग हमू लगे हन। त हम छत्तीसगढ़ी गीत नहीं गा सकन। हाँ, इसलिए ना जो ओकर मंच चलथे, उही आधार से प्रोग्राम देथन। जी। हाँ। आप मन के गाए हुए सबसे आप मन के प्रिय जो पंथी गीत होही, तेला सुनातेव कहात रहेंव, ओखर बाद आखिरी विदा लेतेन कहात रहेन दर्शक मन से। सर, मैं हर अक्सर मंच म कोई भी गीत ला नहीं गाहूँ, लेकिन एक ठे अइसे गीत हे, जेला मैं हर, ओ जो दुखियारिन हे, जेकर बाल बच्चा नहीं रहे, ओ मन के दुख दर्द ला समझते हुए ओ गीत ला मंच म प्रस्तुत करथौं मैं ह। जी। ओ गीत ला मैं आप मन ला सुनात हौं। मैं तो कोन बन म निकल के मरौं दाई ओ, मैं तो कोन बन म निकल के मरौं दीदी ओ, मोर कोरा म एको नोनी बाबू नइये ओ, मोर कोरा म एको बेटी बेटा नइये ओ। ए गीत ला ना, गुलेरी जी के रचना ए। ए गीत ला गाथौं सर, अउ पब्लिक बहुत अच्छा, मतलब, पसंद करथे। महिला मन खास करके ज्यादा पसंद करथे गीत ला। जी। हाँ। अउ जैसे बात करबो तो आप मन के स्वर में कते कन गाना होही लगभग, बात करबो तो? जैसे सर, जितना भगत गुलेरी अपन स्वर म जितना बताइस हे, 1000 कैसेट तक पूरा निकल गे होही, वो सब म मैं आवाज दे हूँ ओकर साथ म, ओकर साथ आवाज देते आते हौं शुरू से अभी तक। जी, बहुत सुघर। जाए के बेरा में अउ का कुछ कहना चाहू आप मन ह? सर, मैं अतने कहना चाहत हौं कि हमन समाज के दशा अउ दिशा ल देखते हुए गाना गाथन। जो समाज म जो बुराई हे, तेकर विषय से गुलेरी जी फट से रचना लिख लेथे, अउ ओला मंच म हमन प्रस्तुत करथन। ओकर विषय म हमन गाना गाथन, त समाज से यही निवेदन हे कि वो ओला अमल करय, ओला सुनय, ओला समझय, अउ ओला मानय भी, अउ ओला समाज के जो बिगड़े हुए लइका मन ला समझाय, अउ समझय लइका भी मन, अउ आप मन के मया दुलार अइसने पावत रहिन हमन, अउ आप मन के सामने म अइसने सामाजिक गीत प्रस्तुत करत रहिन, आके गावत रहिन, मंच म गावत रहिन, कैसेट के माध्यम से गावत रहिन। यही मोर आशा अउ निवेदन हे, विनती हे। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। जय। तो संगवारी हो, ये इंटरव्यू ले यहीं आखिरी करथन। कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।